काउलिया चाहिँ रूप जुयाच्वंगु, काउली थें च्वनाच्वंगु थ्व पर्वतय् थाहां वयाः, काउली थें च्वंगु थ्व पर्वतय् चाहिँ थाहां वयाः चाहिँ नि, थन च्वनाः चाहिँ जप ध्यान चाहिँ नि याये माल धकाः, पर्वतय् चाहिँ थाहां वयाः थ्व पर्वतया च्वकाय् च्वनाः शुद्धगु भूमि छगू दु। बांलाःगु समथर मिले जूगु खय्‌त ज्यासिंगु भूमि छगू दयाः थन चाहिँ नि किसियागु छेंगू नं चाहिँ नि लायाः उगु छेंगूया द्यःने चाहिँ नि हानं कुशासन नं तयाः ओडियानाचार्यं चाहिँ नि अति हे लक्षण संयुक्त जुयाच्वंगु मण्डल छगू दय्‌कल। उगु मण्डल चाहिँ गय्‌गुलिं धया धाःसा सुवर्ण रत्न वैडूर्य मणि माणिकम संयुक्त जुयाच्वंगु। हानं उकी चाहिँ नि नाना थरी बुट्टा तयातःगु, जस्तै वज्रावली, पद्मावली सहित जुयाच्वंगु, कण्ठमाला, किंकिणी जाल आदि नाना प्रकारया स्वांमाः सहित जुयाच्वंगु। थ्व थें तुं अनेक प्रकारं इलां प्यनाः ध्वजा पताका ब्वय्‌काः व 32 त जाःगु, 32 त जाःगु 32 वटा चाहिँ नि तं दुगु। अय्‌योपट्टि चाहिँ तुयुगु छत्रं कुय्‌काः धूप दीप संयुक्त यानाः थुम्ह ओडियानाचार्यं चाहिँ नि उगु मण्डल छगू दय्‌कल। अले उगु मण्डलय् चाहिँ नि पञ्चोपचारं पुजा यानाः श्री स्वयम्भू ज्योतिरूप महाचैत्ययात सहित यानाः श्री त्रिरत्न देवतापिं, अले श्री खगानना गुह्येश्वरी देवी आदि सकल देवदेवीगणपिन्त आराधना यानाः उगु मण्डलय् चाहिँ पुजा यानाः एक चित्तं षडक्षरी मन्त्र चाहिँ जप यानाः मिखा निपां तिसिनाः जोग ध्यान साधना यानाच्वन। थथे साधना याःबलय् गथे धाःसा उगु बखतय् चाहिँ नि व मण्डलय् चाहिँ नि सकलें चाहिँ नि देवी देवतागणपिं चाहिँ सःतातःगु जुयाच्वन का ला। अले सकलें देवी देवतापिं सःताः उगु मण्डलय् प्रवेश याकाः नाना थरी पञ्चोपचार पुजा यानाः मन्त्र प्रयोग यानाः चाहिँ नि पुजा भाव यानाच्वंगु जुल। नापं साधना यानाच्वंगु जुल। थ्व बखतय् चाहिँ नि थन नापं चाहिँ नि बिज्यानाच्वंम्ह गणेश छम्हेसित जक सःता मतःगु जुयाच्वन। उया चाहिँ सःता मतःगु छाय् ल्वःमंगु जुयाच्वन गणेशत हला। अले थ्व बखतय् चाहिँ नि आः व उम्ह चाहिँ नि गनेद्यलं बागमती तीर्थय् वयाः चाहिँ नि बागमती तीर्थय् सिथय् वनाः चाहिँ नि अन स्नान याये धकाः चाहिँ नि स्नान यायेगु लागि थः परिवार सहित चाहिँ गनेद्यःया परिवार सहित फुक्कं मुंकाः अन स्नान याः वःगु जुयाच्वन। अले अन श्री गनेद्यःया परिवार, गनेद्यलं चाहिँ ब्वना हःपिं इपिं परिवारपिं चाहिँ सु सु ले धाःसा पूतना धयापिं, कटपूतना धयापिं, स्कन्द धयापिं, भूत, प्रेत, पिशाच, कवं, ख्याः आदि चाहिँ सकल चाहिँ परिवारपिं चाहिँ व गनेद्यःया परिवारपिं सहित यानाः बागमती चाहिँ स्नान याः वःगु जुयाच्वन। अले अन स्नान चाहिँ नि याये धुंकाः थः परिवारपिं सकलें मुंकाः स्नान याये सिधय्‌काः अन ल्याहां वनेत चाहिँ नि ल्याहां वनेत चाहिँ थन थुगु चाहिँ नि स्थानय् पर्वतय् थाहां वयाः स्वःबलय् ला थ्व ओडियानाचार्य गुरुं चाहिँ नि जप ध्यान यानाच्वंगु खन। अले व जप ध्यान यानाच्वंगु स्वःबलय् अन ला तसकं तःधंगु बांलाःगु मण्डल दय्‌काः, सकलें देवी देवतागणपिन्त नं सःताः अन चाहिँ पञ्चोपचारं पुजा यानाः चाहिँ यानातःगु खन। थः छम्हेसित धाःसा सःता मतः। अले अय् बखतय् चाहिँ नि व गणेशं चाहिँ नि ओडियानाचार्य चाहिँ हानं छगू छु धाःसा आसन यानाच्वन। किसिया छेंगू चाहिँ नि लायाः आसन यानाच्वन। अले व थः गनेद्यलं चाहिँ नि छु मतिइ लुइकल धाःसा, ओहो, थ्व जिगु हे चाहिँ थ्व पर्वतय्, जिगु हे थासय् वयाः जितः हे चाहिँ नि, मतलब किसिया छेंगू, जितः हे चाहिँ नि आसन यानाः जप तप ध्यान यानाच्वन। हानं सकल देवी देवतागणपिन्त नं सःताः चाहिँ नि तयातल, भ्वय् नकातल, मण्डल दय्‌काः पञ्चोपचारं पुजा यानाः भ्वय् थें तुं नकातल। तर जितः छम्हेसित धाःसा मसःतू का। गुलि जक हेपय् याः थ्वं, गपाय्‌सकं जक जितः चाहिँ नि हेला याः थ्वं धकाः तसकं हे तं पिकात। अले थः तसकं तं पिकनाः चाहिँ व गनेद्यलं चाहिँ थः परिवारपिन्त चाहिँ नि, परिवारपिन्त सःताः धाल, का स्व थ्व, का स्व थ्व ओडियानाचार्य गयंपति थ्व। जिगु हे थासय् वयाः जितः हे चाहिँ नि आसन यानाः सकलें देवी देवतागणपिन्त धाःसा सःताः जि चाहिँ नि थ्व स्वर्ग मर्त्य पातालया गणया नायः जुयाच्वनाम्ह, देवलोकया नं नायः जुयाच्वनाम्ह जि थें जाःम्हेसित धाःसा थ्वं मसःतू। थ्वं चाहिँ नि सकलें देव देवलोकपिन्त धाःसा आराधना यानाः सःतातल, तर जितः धाःसा मसःतू। जिगु हे थासय् वयाः जितः हे आसन यानाः जितः हे मसःतुसें नं थ्वं द गुलि गपाय्‌सकं जक हेपय् याः थ्वं। का थुइत ला बाकि तये मजिल। थुइत चाहिँ थनं थना छ्वये माल, थनं पर्वतं क्वफाना छ्वये माल थुइत। का हुँ, छिमि परिवारगणपिं सकलें वनाः थुइत चाहिँ नि लँपु ज्वनाः थं, हे पूतना कर पूतना, छिमिसं चाहिँ नि थःथःगु पराक्रम क्यँ। फक्व चाहिँ नि बल पिकयाः थ्व पापात्मा जुयाच्वंम्ह चाहिँ ओडियानाचार्ययात थुगु पर्वतं क्वफाना छ्व धकाः चाहिँ आज्ञा जुल। अले व परिवारगणपिन्सं नं, ओहो, थः हे चाहिँ मालिक जुयाच्वंम्ह, नायः जुयाच्वंम्ह गणेद्यःयात मसःतुगुलिं इमिसं चाहिँ तं पिहां वयाः वाक्क ततःधं न्ह्ययाः चाहिँ नि लाः ब्वब्वस्यानाः थःथःगु चाहिँ नि बल पिकयाः चाहिँ नि अन चाहिँ नि व पर्वतय् दुने चाहिँ नि व गुम्हं चाहिँ कापलय् चाहिँ नि रूप कयाः चाहिँ नि दुहां वन। कापलय् रूप कयाः चाहिँ नि गन गन गुलि गुलि चाहिँ नि व ह्वखना चाहिँ नि दुहां वने फु। अन चाहिँ व ह्वखना चाहिँ नि गाः म्हुयाः गाः म्हु म्हु दुहां वन। गुम्हं नाग जुयाः दुहां वन, गुम्हं विभिन्न किचात व पशुपंक्षीत जुयाः चाहिँ नि व गाः म्हुइपिं पशुपंक्षीत जुयाः चाहिँ नि दुहां वन। दुने दुने थ्यंक दुहां वनाः व पर्वतय् चाहिँ नि व गाः गाः म्हुयाः चाहिँ नि व ओडियानाचार्यं तःपिनाच्वंम्हय्‌सित चाहिँ नि अन पर्वतं चाहिँ नि क्वफाना छ्वये धकाः चाहिँ नि व गाः म्हुयाः चलः छ्वयाहल। चलः धयागु झी थौंकन्हय् पहिरो धाइ नि ला, पहिरो छ्वये थें तुं व चाहिँ नि गाः म्हुयाः चाहिँ नि व क्वफानाच्वन। थाय् थासय् गाः म्हुयाः यंकल। अले चाहिँ नि व चाहिँ पहिरो वंकाः चाहिँ नि उइत चाहिँ क्वफायेत चाहिँ नि सनाच्वन। नापं चाहिँ नि वलिसे चाहिँ ल्वायेत वंपिं चाहिँ नि वंपिन्त धाःसा व ल्वाये चाहिँ मफु, छाय् धाःसा व ओडियानाचार्य चाहिँ अन व जप तप ध्यान यायेगु लागि चाहिँ नि थःमिसां चाहिँ दश दिक् बन्धन धयागु व झी तारण किरण धाइ होला। व तारण किरण चाहिँ तयाः दश दिक् बन्धन यानाच्वनाच्वंगु जुयाः अन दुने चाहिँ दुहां वने मफु। न्ह्याक्व हे याःसां नं चाहिँ नि उइत चाहिँ नि विघ्न याये मफु। अले विघ्न याये मफु, थ्व याये मफु खनाः चाहिँ नि अले गणेद्यलं चाहिँ छु बिचाः यात धाःसा, ओहो, थुमिसं चाहिँ नि छुं हे याये फइ मखुत जुल। आः जि हे वनाः चाहिँ नि थुगु चाहिँ नि थ्व ओडियानाचार्ययात थुइत चाहिँ थनं चाहिँ थाना छ्वये माल, कुर्का छ्वये माल धकाः बिचाः यानाः थः हे न्ह्याः वन। आः थथे न्ह्याः वंगु बखतय् चाहिँ नि व ओडियानाचार्य चाहिँ खन। खंबलय् चाहिँ ओहो, दः ला यक्व हे तसकं हे विघ्न मार वयाच्वन। आः थ्व किसि ख्वाः वःम्ह चाहिँ नि गणेद्यः च्वंम्ह चाहिँ नि सुरु सुरुया तं चायाः क्रोध पिकयाः जिथाय् न्ह्यःने वल। आः थ्वं दः छु याइ जुइ धकाः चाहिँ नि बिचाः यानाः ग्यानाः चाहिँ नि वं उबलय् हे तत्कालं हे 10 करोड भैरव साधन यानाः 10 करोड भैरवयात सःतल। अले उबलय् चाहिँ नि 10 करोड भैरव सःतूबलय् व थःमिसां अष्टसिद्धि लानातयेगु जुयाः ओडियानाचार्य चाहिँ नि सिद्धि प्राप्त जुयाः चाहिँ नि तत्कालं हे व 10 करोड भैरव गणपिं चाहिँ अन चाहिँ उपस्थित जूगु जुयात। अले अन 10 करोड भैरव गणपिं चाहिँ उपस्थित जूबलय्, उपस्थित जुयाः चाहिँ व 10 करोड भैरवं चाहिँ नि व ओडियानाचार्ययात धाल, हे आचार्य, छं छुया कारणय् जितः आराधना याना, जिमित आराधना यानागु धकाः चाहिँ नि ओडियानाचार्ययात प्रश्न न्यन। ओडियानाचार्यं चाहिँ नि विज्ञान तक व 10 करोड गणपिन्त चाहिँ चरण कमलय् ब्वःबियाः फुथें चाहिँ नि पञ्चोपचारं पुजा यानाः, प्रणाम यानाः वसपोलपिनिगु चाहिँ चरण कमलय् ब्वःबियाः बिन्ति यात। हे 10 करोड गण, विघ्नान्तक आदि देवतापिं, जिगु चाहिँ बिन्ति छगू न्यनाबिज्याहुँ। जि चाहिँ थन तप यानाच्वनाम्हसित आपालं हे मारत वयाः पर्वत गाः खनाः पर्वत चलः छ्वयाः जितः कुर्केत सन। हानं थ्व किसि ख्वाः वःम्ह छम्ह गणेद्यः तसकं हे क्रोध पिकयाः चाहिँ नि जितः सास्ती याये धकाः वयाच्वन। उकिं चाहिँ नि जि ग्यानाः जिं छलपोलयात आराधना यानागु खः। जितः रक्षा यानाबिज्याहुँ धकाः। थुलि धाये जक मात्रं नं व 10 करोड गणपिन्सं चाहिँ नि प्रकोप जुल। थुलि धायेवं हे विघ्नान्तक आदि 10 करोड गणपिं प्रकोप, छथुं हे प्रकोप जुयाः तं पिकयाः खड्ग म्हुयाः पर्वतय् दुने दुने गाः म्हुयाः च्वंपिन्त चाहिँ नि व हे खड्गं चाहिँ नि पर्वतय् झ्वाः झ्वाः सुयाच्वन। झ्वाः झ्वाः सुयाः गन गन थुपिं व मार वयाच्वंपिं कर पूतना, अपस्मार, अमनुष्य धइपिं चाहिँ नि गन गन जुयाच्वन। थुमित चाहिँ नि स्याये स्याये धकाः व थःगु खड्गं चाहिँ नि झ्वाः झ्वाः सुयाः पर्वतय् सुयाः माः जुल। थथे माः जूबलय् चाहिँ नि गुलिं ला व पर्वतय् चाहिँ नि व ल्हानाः हे इपिं चाहिँ नि सिनावन। धाःसा गुलिं गुलिं चाहिँ नि ग्यानाः चखुंचाया रूपं चाहिँ ब्वयावन। अय्‌जुयाः थन चाहिँ चखुं तीर्थ नं धाल। व इपिं चखुं जुयाः ब्वयावंगु थाय्‌यात चखुं तीर्थ धाल। अले गुलिं गुलिं चाहिँ नि बखुं जुयाः चाहिँ नि बिस्युं वन। अथे बखुं जुयाः चाहिँ नि ब्वयावंगु तीर्थयात चाहिँ नि बखुं तीर्थ धकाः नं धयातल। थुकथं चाहिँ थुपिं गुह्यकत, मार वयाच्वंपिं अनेक रूप कयाः, अनेकं रूप कयाः उखें थुखें बिस्युं वन। थथे बिस्युं वंबलय् नं इपिं 10 करोड गणपिन्सं चाहिँ नि त्वया मत्वःतू। गन गन तक बिस्युं वन, अन अन थ्यंक हे लिना लिना चाहिँ थुमित बिस्के छ्वल। अथे बिस्के छ्वःबलय् चाहिँ नि गनेद्यः नं बिस्युं वन। 10 करोड गणपिं भैरवपिं खनाः गनेद्यः नं बिस्युं वन। लिपा गनेद्यः बिस्युं वंबलय् चाहिँ नि गनेद्यः धाःसा थ्व विघ्नान्तक धइम्ह भैरव, विघ्नान्तक भैरवं चाहिँ नि खंकाः ज्वं वन, लिना हे ज्वं वन। गनेद्यः ग्यानाः पर्वतं हुरुरु न्हसिकाप स्वयाः चाहिँ बिस्युं वन। थथे बिस्युं वंसां नं व विघ्नान्तक भैरवं वयात चाहिँ नि लिलाकाः हे ज्वन। ज्वने वं हे ब्वः तुइकाः उयो स्वं चाहिँ न्याक्क न्हुयाः धवां ज्वनाः उइत साःबलय् व धवां त्वःहुल। व धवां बापु बापु जुल। बापु जुयाः चाहिँ लिहां वःबलय् व हे धवां चाहिँ हानं गनेद्यःया छ्यनय् चाहिँ दाल। गनेद्यःया छ्यनय् दाःबलय् व छ्यं तजिनाः हि वल। थुबलय् लाक गनेद्यः ख्वया ख्वया चाहिँ बिन्ति यात खनी। हे प्रभु विघ्नान्तक, जितः थुलित सास्ती छाय् यानाबिज्यानागु? जिं वेदना सह याये मफुत, विवेक यानाबिज्याहुँ धकाः व विघ्नान्तकयात चाहिँ नि व गनेद्यलं बिन्ति यात। अले विघ्नान्तकं नं तसकं तं पिकयाः चाहिँ नि मिखाय् ह्याउँगु संक कनाः गनेद्यःयात धाल, हे गनेद्यः, वडियारयात छं छाय् तप्भंग यायेत त्यनागु? थथे विघ्नान्तकया खँ न्यंबलय् गनेद्यलं नं बिन्ति यात। स्वयाबिज्याहुँ विघ्नान्तकजु, जिगु हे थासय्, जिगु हे पर्वतय् तुं च्वनाः जि छम्हसित जक बाहेक यानाः, जि छम्हसित जक मसःतुसे सारा देवी देवतागणपिन्त निमन्त्रणा यानाः सःताः मण्डलय् बिज्याकाः पञ्चोपचार पुजा यानाः भ्वय् नकाः तप यानाच्वन। तर जितः छम्हसित धाःसा अपमान यानाः, हेपय् यानाः थ्वं जितः मसःतू। अय्‌जुयाः जिगु नुगः मछिन, अय्‌जुयाः जितः तं पिहां वल। अय्‌जुयाः जिं नं चाहिँ नि थुगु तप भंग याये धकाः मारगण ब्याकं छ्वयाहयागु खः। अथे जुयाः छपिं चाहिँ नि, छपिसं चाहिँ नि न्याय यानाबिज्याहुँ। जिं थुइत विघ्न यायेत मेथाय् कारणं यानागु मखु, छुं प्रतिशोधया कारणं यानागु मखु। थ्व जितः मसःतुसे चाहिँ नि मेमेपिन्त जक सःताः जितः मसःतुनि जिं यानागु खः धकाः चाहिँ नि बिन्ति याःबलय् गनेद्यःया खँ न्यनाः विघ्नान्तकं नं ओडियानयात चाहिँ नि, ओडियान व गनेद्यःयात नापलाकाः निम्हय्‌सिनं माया, दया माया प्रीति धयाः तइ। निम्हय्‌सिनं खँ ल्हाकल, खँ ल्हाकाः चाहिँ नि न्ह्यःने तयाः, निम्हय्‌सिनं न्ह्यःने तयाः व विघ्नान्तकं चाहिँ नि धाल ओडियानयात, हे ओडियान, छं नं गुम्हय्‌सिगु पर्वतय् च्वनाः वयात हे मथ्याकुसे भ्वय् यायेगु अथवा चाहिँ मण्डल दय्‌काः पुजा यानाः सारा देवी देवतापिन्त सःताः व छम्हय्‌सित जक मसःतेगु धइगु थथे याये मत्यः। आवंलि छं न्ह्यागु याःसां नं थाय्‌या मालिकयात नि मानय् या, सःति, अले तिनि मेगु ज्या या। आः छं न्ह्यागु हे ज्या याःसां नं थुम्ह गणेशयात नि छं पुजा भाव या, अले तिनि छंगु कार्य सिद्ध जुइ, अले छुं नं विघ्न बाधा मार वइ मखु धकाः चाहिँ धाल। आः थ्व खँ चाहिँ नि गय् धाःसा, थ्व विघ्नान्तक भैरवं चाहिँ नि थथे चाहिँ नि निम्हय्‌सिनं मिले यानाः चाहिँ नि गनेद्यःयात नि न्हापालाक पुजा यायेमाः। गनेद्यःयात चाहिँ नि न्हापालाक पुजा यायेमाः। गन झी वन, अन थाय्‌म्ह स्थानाधिपति गणेशयात चाहिँ नि मानय् यायेमाः छं धकाः चाहिँ नि व ओडियानाचार्ययात धाल। अथे जुयाः चाहिँ थ्व कारणं यानाः झीसं चाहिँ नि, झी न्ह्यागु चाहिँ नि पुजा याःसां नं, न्ह्याथाय् वंसां नं झी गनेद्यः छकः नि पुजा यायेमाः थ्व कारणं। झी उपति हिन्दू धर्मय् जक चाहिँ यो खँ जक वयाः चाहिँ नि महादेव पार्वती जक खँ वयाः चाहिँ थ्व धाइ। व झी नेवाःतय्‌गुलिं चाहिँ थ्व मखु का। व चाहिँ नि मेमेगु गणेश जुल व। झीसं पुजा याइम्ह गणेश चाहिँ थ्व का, थुम्ह गणेश देव। अय्‌जुयाः चाहिँ झी चाहिँ नि न्ह्यागु जक झी पुजाआजा यायेमाः, भिंगु ज्या यायेमाः, शुभ ज्या यायेमाः, विघ्न मार मवयेमा धकाः चाहिँ नि अन स्थानाधिपति दुम्हय्‌सित चाहिँ गनेद्यःयात चाहिँ न्हापालाक पुजा यायेमाःगु चाहिँ थ्व कारण होला। अले व गणेशयात नं चित्त बुझे यानाः व विघ्नान्तक अनसं तुं चाहिँ अन्तर्ध्यान जुयावन। अले उम्ह चाहिँ नि अले चाहिँ उम्ह झी ओडियानाचार्यं नं विघ्नान्तकया भैरवया चाहिँ खँ न्यनाः आवंनिसें चाहिँ नि, आवंनिसें थनिंनिसें चाहिँ नि गुलि नं चाहिँ नि जिगु अनुयायीपिं दु, गुलि नं चाहिँ नि जिगु धर्म मानय् याइपिं दु, इपिं सकस्यां नं छुं नं चाहिँ नि किसिमं चाहिँ नि ज्या यायेगु लागि, भिंगु शुभ ज्या यायेगु लागि, न्ह्यागु ज्या यायेगु लागि चाहिँ नि गणेशयात चाहिँ न्हापालाक पुजा याइगु जुल धकाः उबलय् वचन बिया थकल। अय्‌जुयाः झीसं, झीपिं उपत्यकाय्, काठमाडौं उपत्यकाय् च्वनाच्वंपिं झीसं चाहिँ नेवाःतय्‌सं चाहिँ नि पुजा यायेमाःगु चाहिँ गनेद्यः न्हापालाक थ्व कारण होला। अले गणेशयात नं चित्त बुझे याये धुंकाः अब विघ्नान्तक भैरव अनं तुं चाहिँ अन्तर्ध्यान जुयाबिज्यात। अले अनंलि ओडियानाचार्यं चाहिँ श्री विघ्नान्तक